एकर दू गो यार बारे, एकर दू गो यार बारे रे। अभी मिलल समाचार बारे, एकर दू गो यार बारे। एकर माने नहीं बतिया रे, ढके दाबे दुनु छतिया रे। एगो अभिले कुमार बारे, एकर दू गो यार बारे। अभी मिलल समाचार बारे, एकर दू गो यार बारे। एकर गजबे बचाल ई त लागेली बबाल, सब देखिए के बाटे बौराइल। ई त गजबे बमाल चढ़ल बाटे 18 साल, हम बतिया के केतना बताई। एकर गजबे बचाल ई त लागेली बबाल, सब देखिए के बाटे बौराइल। ई त गजबे बमाल चढ़ल बाटे 18 साल, हम बतिया के केतना बताई। जब से हो गइल बारिशिया देखा चलतिया ई होशिनाता, कबो आगवा पिछाड़ मारे। एकर दू गो यार बारे, अभी मिलल समाचार बारे। एकर दू गो यार बारे। करम विद्यार्थी बनी शिवम के साथी, उहे लुटिए कारा से खूबे माजा। कहे बबुआ प्रिंस एकर ढीला बाटे जींस, देखला गतिया माल ई होता जा। कहे विक्रम विद्यार्थी बनी शिवम के साथी, उहे लुटिए कारा से खूबे माजा। कहे मिसरी प्रिंस एकर ढीला बाटे जींस, देखला गतिया माल ई होता जा। कहे संजय लखिंदर सच रे, एकर उमर बय विकास रे। ई त बड़ किछि नार बारे, एकर दू गो यार बारे। अभी मिलल समाचार बारे, एकर दू गो यार बारे।